नमस्कार भाई लोग, कैसन बानी जा। उम्मीद बा कि ठीक हो। आज हम बतावे वाला बानी कि एगो गाना बा जौन कि आज से करीब 2 महीना पहले कि गावल गईल बा, यूट्यूब चैनल पर अपलोड बाटे। जौन गाना के नाम बाटे डॉक्टर साहिबाना के, जे कि गईले बाटे जितेंद्र यादव, गीत लिखले बाड़न गोलू पांडे आ रिकॉर्डिंग कर गईल बा कनक स्टूडियो आरा से। आज से करीब 2 महीना पहले जौन गाना के कौनो गायक गा दिले बा, यूट्यूब चैनल पर अपलोड बाटे, उहे गाना आज जौन कि भोजपुरी के सुपरस्टार पवन सिंह के आवाज़ में गावल गईल बा। आज ओकर वीडियो अपलोड कर गईल बा। वीडियो तो बहुत सुंदर बाटे। हम कहल चाहतनी कि भोजपुरी स्टार पवन सिंह के जितना भी फैन बढ़ल जा, उनमें से कुछ फैन लोग वो छोट गायक के वीडियो के कमेंट में जाके गंदा गंदा गाली देता ना जा, कमेंट करता ना जा, धमकी देता ना जा कि गाना के डिलीट कर दे। भाई तो ये हम कहब कि बहुत सरासर गलत बा। गाना के निष्पक्ष जांच होके के चोरैले बा, के गईले बा, के एक ओरिजिनल गायक बा चाहे के एक ओरिजिनल राइटर बा, एक छानबीन होके के चाहिए। तो भाई लोग आप लोग बताई जा कि के गलत बा के सही बा, आपन राय कमेंट में दे जा। जय हिंद।